तोर ब्रेक नइ चपका हे रे? डोकरा के तर के। वाह। मोर साया ल चीर दे। ए! डोकरा फोकड़ा। वाह। वो टूरी मन के मारे मोर बीड़ी फैल खा फैल खा गे। तोर बीड़ी ल कतिक बेर के चपक डरे रहेंव दादा। बेटा ना रे। दादा। हाँ दादा। ए लड़का। हाँ। सुनत हस बेटा? हाँ दादा। अरे मरना हे विदेश। विदेश में। अच्छा, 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 अच्छा। अरे मरना हे विदेश में कि जाति सगा नो कोय। ओहो। अरे पर पंछी भोजन। भोजन वाह दादा, वाह, वाह। भैया तन भंडार हो। ओहो। अरे राम नाम के लूट हे। वाह दादा, वाह, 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 वाह। अरे लूट सके तो लूट। अरे अंत समय पछताओगे। पछताएगा। वाह, वाह। जब प्राण जाएगा। वाह दादा, वाह, ये वाह, लड़का। वाह। हाँ। सुनत हस बेटा? हाँ दादा। आज ये गांव सिवनी में आहन। सिवनी कला में आहन दादा। सिवनी कला में आहन ना? हो, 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 हो। अब इहाँ तो अइसे हमन ला चार बार होगे। ये चौथा बार हे। है ना? हाँ, हाँ, हाँ। लेकिन ये मन हमर सुरता ला राखे। अउ इकर सुरता ला हमन राखे यार। है ना भाई? वो तो सही बात हे दादा। अउ दोनों के प्रेम हे, तब ये गांव में आवत हन। आवत हन, आवत हन, आवत हन दादा। तो मैं ये कहत रहेंव बेटा। हाँ, कैसे? राम राम के बेरा। राम राम के बेरा आएगा। है ना? हाँ, हाँ। अउ ये दाई ददा मन बइठे हे। हाँ। ते का ठन कुछ भगवान के भजन सुना दे कहत रहेंव। अच्छा, मैं समझ गेंव दादा। हाँ, हाँ। इकर सुरता ल हमन रखबो, हमर सुरता ल ये मन राखही बेटा। जाति बिराती। जाति बिराती। दादा। ओए बेटा। मैं रामायण सुने ल गे रहेंव गा। अच्छा। त रामायण में टीकाकार कहत हे तेला बताहूँ। ले बता बेटा, बता, बता। अरे, हाँ। सुनत रह दादा। अरे आँखी तोला पटक देंव का? ये दादा। हाँ। अरे आँखी तोला पटक देंव का? छर्री दर्री होई होई जाय। ये बने बात ला बतात हे कथों। अरे काकरो देखत जलम रे। जलम रे। तो काकरो देखत जुड़ा। लड़का का तरके नहीं तो। तो का तरके टोक ले मार से। वाह। अरे आँखी कान ला पटक देबो। हाँ। ते माया परिवार ये दुनिया संसार ला कामे देखबो बेटा। हाँ। ये आँखी में भलाई हे गा। ये आँखी में दुरुग रायपुर हे। दुरुग अउ रायपुर हे। ये भिलाई कहे। अरे भिलाई नहीं कहों बेटा। का कथस? भलाई हे कथों गा। अच्छा भलाई कहे गा? हाँ। हाँ, हाँ, हाँ। ते मोला पूछत हस नहीं। हाँ, हाँ। ध्यान लगा के सुनत रहे, मन हा बिल्डिंग बनाथे। बिल्डिंग बनाथे। कोई भैया मन हा गाड़ी मोटर लेथे। गाड़ी मोटर लेथे। ये आँखी देख रही सही, अरे बिछियाथे। तेकर सेती ये आँखी ल पटक दे। वो जी बात लड़का। हाँ। सही बात ला बताए बेटा। हाँ। काबर ये हमर दाई दीदी मन गहने जेवर पहिनही। हाँ। तो परोसी कथे, अरे ये पैसा कहाँ ले पइस होही? कहाँ ले पइस होही? कहाँ ले अतक चीज बनात हे? हाँ, हाँ, हाँ। गाड़ी मोटर नहीं, बिल्डिंग बनाही, वाजिब ये आँखी जल फूटना हे, ये आँखी बिछियाथे बेटा। देखथे तहन जल कुटना हे। हाँ, हाँ। है नी? हाँ। तेकर सेती आँखी ल पटक दे ल भाई। अरे काकरो देखत जुड़ाय कहिथे कइसे हाँ, बेटा? बढ़िया बात ला पूछे दादा। हाँ, हाँ। बढ़िया बात ला पूछे दादा। परोसी मन घर मर हर नी जथे दादा। मने दुख के काम आ जाथे। दुख के काम आ जाथे। अच्छा। ये आँखी डहर ले आंसू घलो बोहाथे दादा। वाह जी बात लड़का। आँखी डहर ले आंसू बोहाथे गा। अरे परोसी के घर में कोई दुख के काम आ गे। हाँ। वो अंगना में चल दे। हाँ। तो अपने अपने आँखी में ले आंसू बोहा जाथे। ओकरो बर हे ना दादा। वाह जी बात लड़का। हाँ, हाँ। लेकिन बेटा। हाँ दादा। आज के जमाना में। हाँ। छोटे बड़े की कोई चिन्हारी नहीं है बेटा। कैसे, कैसे, कैसे? छोटे बड़े की कोई चिन्हारी नहीं है गा। हट! तो कतर के। ये छोटे बड़े नी चिन्हे या। छोटे बड़े नी चिन्हों कथे। ते चिन्ह डारथस? हाँ, हम चिन्ह डारथन। ले कैसे चिन्हथस बता। जेकर मेछा रथे ते बड़े, हाँ। मेछा नहीं रहे ते छोटे। वाह रे मेछा वाला, का मैं मेछा के बात करत हों? तो कैसन बात लगत हे? अरे वैसन बात नहीं कहों बेटा। हाँ। आज के पहनावा, हाँ। आज के पोशाक ऐसे ऐसे निकल गे हे। हाँ, हाँ, हाँ। कते छोटे घर के, हाँ। कते बड़े घर के, बड़े घर के। कते छोटे, हाँ। कते बड़े, तेकर ठिकाना नहीं है बेटा। मोला समझा के बता तो समझ। ऐसे? समझा। चल सुन बेटा, मैं बता। हाँ, समझा के बता। अरे का छोटे ला कबे, वाह, वाह। का बड़े ला कबे। अच्छा, अच्छा, अच्छा दादा। सुनो तो बेटा। हाँ, हाँ, हाँ। अरे का छोटे ला कबे, का बड़े ला कबे। वाह दादा। अरे सारी फैशन में दुनिया उतरी गे। अरे बबा हा कहिथे मोला। का कहिथे बबा हा तोला? अरे तइहा के मन पहिरे ला चढ़ाऊ। चढ़ाऊ। जइसे पानी म उफल जथे गा खड़ाऊ। वाह दादा, तइहा जमाना के मन पहिने तेला। तइहा जमाना हमर सियान मन, हमर पुरखा मन पहिने बेटा। हाँ, हाँ, हाँ। अउ अब जमाना के मन कइसे पहिनथे? अब के मन कइसे पहिनथे? अब के मन कइसे पहिनथे? सुनत रह। हाँ। अरे अइसे नेरो बने हे। वाह, वाह, नेरो बने हे। जेहा बइठत नइ बने। बइठत नइ। वास्तविक में दादा, सही बात ला बताए, आजकल टूरी ल कहे ते टूरा ल कहे। हाँ बेटा। एकदम चिपके रथे। चिपको वाला बेटा। अउ नहीं। हाँ। टूरी ल कहा ते टूरा ल कहा। अइसे बांधे रथे मुंह ला। अरे अपन बेटी ल हम नइ पहचान सकन बेटा, काबर हे? मुंह चिक्कन बंधाए, चिक्कन बंधाए, काकर घर के लइका ते चिन्हे। काकर घर के लइका के। हाँ, हाँ, हाँ। ये जमाना आ गे। बढ़िया बात ला बताए दे। वही बात ला कहाथों लइका। हाँ, हाँ, हाँ। रखो बेटा। हाँ, हाँ, हाँ। अरे अइसे नेरो बने हे। नेरो बने हे। अब बइठत नइ बने। बइठत नइ बने। अरे बइठे भोरहा मा सिलना उखड़े जाथे। चलो मोर दाई हो, अब मोर घर के बात ल बताहूं तब तुमन जानहू, भइया मन अउ दाई मन ला। काबर हम मन हा, हमर घर में चार परिवार हवन, चार परिवार। एक झन मैं हों, हमर घर बाई हे, एक झन बेटी हे अउ एक झन बेटा। तब बेटी हे ते आरुग कोंदी, अउ बेटा हवे तेन ह आरुग लेड़गा। लेकिन लेड़गा होइस काबर? मैं ओकर दाई ल केहेंव, अब वो ये लइका ल जान दे स्कूल। अरे पढ़ही लिखही, कम से कम अपन नाव गाँव जानही। ओकर जोड़ के लइका मन आज पढ़ही लिखही, कोई मास्टर, कोई डॉक्टर, कोई पुलिस बन गे हे। अरे कम से कम ओतको नइ बनतिस तो कम से कम साक्षर तो होतिस, लेकिन वहू नइ करिस। अब वो लइका ल स्कूल नइ भेजिस तो हो गे आरुग लेड़गा। काला बताओं मैं हा। अउ स्कूल जान देवो कहां तो वाह, घर के बुता ल कोन करही? घर के गरवा के गोबर कचरा ल कोन करही? भैंस भैंसा ल कोन धोही? अइसे कहि कहि के ओकर दाई हा ओ लइका ल स्कूल नइ भेजिस, ओला बना दिस लेड़गा। हाँ, लेकिन मोला एतिक बेर हो गे घर में आए, अब एको झन के पता नइ हे कोन जनी कहाँ गे हे ते। हो सकथे लेड़गा ही मन कर खेलत होही, आरो करके देखथंव। अरे लेड़गा बेटा हस का रे? ए लेड़गा! कब मार दे तो? मार दे। ददा गाय ओ, ददा गाय ओ। ले, ए लइका अभीच गे घर ले निकल के। अब एला आ रे लेड़गा खेलबो कथे, अब ए लइका मन मार देथे। अउ मार दिस त रोवत आथे, रोवत आथे त रोए ल घलो नइ आए। ददा गाय ओ कथे ले, त मैं काला बताओं, काकर घर के लइका मन अइसे रोत होही दाई हो, हैं? एक ठन रोए ल घलो नइ आए, वो मैं काला बताओं, अइसन लेड़गा हे। ददा गाय ओ। अरे रोए ल सीख रे लइका। ददा गाय ओ। बताओं कथों, ददा गाय ओ। बस सिर्फ बेइज्जती करात आथे। काबर मारथस गा? काय मारथस गा? एड़ा ना। त कइसे रोथे? अरे कोन अइसे रोथे बेटा? कइसे रोथे ददा? अरे वइसे नइ रोए बेटा। हाँ, कइसे रोथे ददा? सुनत हस? हाँ, हाँ, हाँ। ददा ला ददा गा कथे। ददा ला ददा गा कथे। दाई ला दाई वो कथे। दाई ला दाई वो कथे। अइसे रोथे बेटा। महूँ तो उसने कहाथों बेटा। हाँ, मैं तोर बेटा हूँ। अपने से कथे ददा गा के। ये ददा। ओए। ददा। का बेटा? आज मैं जोरदार बात सपना हों। जोरदार बात सपना हे? हाँ। बता बेटा, बता, बता, बता। का बात? बताओं तो नहीं बताओं रे? ददा। ओए। मैं जोरदार बात सपना हों। बता बेटा, बता, का बात हे? बताओं तो नहीं बताओं? ददा। ओए। मैं जोरदार बात सपना हों। ए लेड़गा। हाँ। देख। हाँ। सपना संजोग के बात ला, हाँ। कभी भी आत्मा में छुपा के रखे के नोहे बेटा। अइसे? अगर छुपा के रखबे, हाँ। एक दिन काल बन जथे। का सपना हे बेटा, चल बता। मैं अइसे सपना हों ददा। हाँ, हाँ। मैं हरी। हाँ। ददा के। हाँ। ओकर ददा सन उड़रिया भाई। ले, ये बताए के बात हे। त सपना म आगे ना, कइसे करों? इही बताए के का? त सपना म आगे ना गा। सपना म आगे ना गा। बताय के त बता दे। वाह। पूछो त बता। लेड़गा नहीं तो। हाँ। ए लेड़गा। हाँ। सुन ना बेटा। हाँ। मैं एक ठन अच्छा बात विचारे हूँ बेटा। का बात विचारे ददा? बताओं? बता, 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 बता। ये बता, हाँ। हमर घर में जुन्ना धान के गाड़ा छवा हे? पाँच गाड़ा धान छवा हे कोठी में। जुन्ना धान, हाँ। हाँ। अउ एसो के फसल हा? 16 आना 17 आना हे। लुबो सोसाइटी में बेचबो तहने? पैसा च पैसा। है ना? हाँ। त मैं ये सोचे हूँ बेटा। हाँ। ओ कमला टूरी रे। कमला मोर छोटे बहिनी। छोटे बहिनी कोंदी? कोंदी। हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। है ना? हाँ, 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 हाँ। त कमला अउ तोर शादी ला कर देते बेटा। ए, बात बढ़िया बात विचारे ददा। हाँ, हाँ, हाँ। घर के बात घर में रहि जाय गा। हाँ, हाँ। हमर घर का चीज के कमी हे? कोई चीज की कमी नहीं है। कमला टूरी ल ते मोर संग बिहाव कर। मोर संग बिहाव करबे। ले, मोर संग बिहाव करबे कथे। अब ओकर छोटे बहिनी हे। त तिही छत के हे गा? अरे वइसे नहीं कहों रे। त कइसे बात हे? ते समझस काबर नहीं लेड़गा? हाँ बता। अरे कोई कर ले सगा सोदर रही। हाँ। ते कमला ला हार दूं कथों बेटा। अच्छा, अच्छा ददा, अब समझेंव। अभी समझे ना? कमला टूरी ल हारहूं कहत हस। हाँ, हाँ, हाँ। एक काम कर ददा। हाँ। मोला लगा दे सट्टा में। हाँ। दाई ल धरा दे कुड़कुड़ी। हाँ। अउ ते धर ले कांटा। ये तो हारहूं के टूरी ला। ओहो। कमला ला। कइसे समझाऊं कथों? हाँ, त? अरे वइसन बात नोहे बेटा। कइसन बात हे? अरे कोई कर ले सगा सोदर रही। हाँ, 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 हाँ। है ना? अच्छा, अच्छा, अच्छा। तो कमला के बिहाव ला ओ सगा सन में करूं। ओ सगा ही तेकर सन में। ओ सगा ही तेकर सन में। हाँ, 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 हाँ। अउ कोई कर ले लड़की खोज के। अच्छा, अच्छा। बेटा तोरो बिहाव करूं कथों गा। अच्छा, अभी समझेंव ददा। हाँ, हाँ, हाँ। ये ददा, ओए। एक बात काय पूछों तो नाराज झन होबे भाई। नहीं हों बेटा, बता, बता। हाँ। ए ददा, ओए। तोर बिहाव काकर सन होहे गा? बता ना ददा। यहू अलकरहा पूछइया ले। नहीं, तोर बिहाव काकर सन होहे ददा, बता। अरे मोर बिहाव तो दाई सन होहे रे। नहीं। वइसन में नहीं। हाँ। हम तोर दाई सन बिहाव। मोर दाई सन बिहाव। वाह रे मोर दाई सन बिहाव करइया। मोर दाई ह भगवान के चल दे जा ऊंचे। नी जमे गा? नी जमे गा। तेरे कहे के लेड़गा नहीं तो। हाँ। अउ बेटा। हाँ। अतिक बेर होगे बाप अउ बेटा घर में हवन ते। हाँ, हाँ, हाँ। हैं? हाँ। अउ तोर दाई कहाँ गे, नहीं दिखे? वाह। बोधन घर बइठे ल गे। हाँ? बोधन घर बइठे ल गे। अच्छा। उंकर घर काबर नहीं जाही? डेली जाथे उंकर घर। काबर उंकर खाय ल मिलथे, पिये ल मिलथे, सबो मिलथे। हाँ। है नहीं? हाँ ना ददा। अउ देखो, घर के काम बूता के चिंता नहीं हे। चिंता फिकर नहीं हे। हैं? चिंता फिकर नहीं हे। अउ उंकर घर बइठे ल गे। बइठे ल गे। अइसे कर। हाँ। ददा बलात हे कि जल्दी बला के ला। अइसे? हाँ। मैं अभी बला के लाना। जल्दी बला के ला बेटा। दाई वो। दाई वो। दाई गाय वो। दाई गाय वो। दाई गाय वो। ले देखा वो दाई हो। या एक बार बाढ़ गे फेर आज ले रोए नहीं आइस या। आई? काकर घर के लइका मन इसने रोत होही दाई, तुंहर घर के लइका मन इसने रोत होही। दाई गाय वो, काकर घर के लइका उसने रोवत होही। दाई वो कही रोथे तेला सबो जानथे दाई। दाई ये दे, या एक बार बाढ़ गे फेर आज ले रोए नहीं आइस भाई। अब एक कनक काला बता दाई, जइसे घर ले निकलही, तहने टूरा मन मार के रोवाई। काबर मारत हवे? दाई गाय ओ। दाई गाय ओ। दाई गाय ओ। दाई गाय। रेगड़ी के तरके। अउ करा मारथे रेगड़ी के तरके हो। काय? ले गा। हाँ। काय? त कइसे रोथे वो? ले गा। हाँ। दाई ला, दाई वो कथे बेटा। अइसे? मोला सिखान दे। दाई ला दाई वो कथे। अउ? ददा ला ददा गा कथे गा। ददा ला ददा गा कथे गा। अइसे रथे मोर बेटा। महूँ त उसने कहाथों बेटी। हाँ, मैं तो बेटी हूँ। हव। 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 बेटी कहा था? हाँ। देख पइसा। पइसा? ते दे ददा पइसा कहिके मांग के देख, तोला 5 रुपया का 25 रुपया दूहूँ। सही दे दे गा? हाँ। झूठ नहीं बना था। हाँ। हाँ। दाई, ए दाई, हमला ददा जोरदार बात बताइसे। जोरदार बात बताइसे? हाँ। हाँ। ये घर में आए मोर आज 25 साल हो गए बेटा। 25 साल हो गए वो महतारी। हाँ। आज ले तोर ददा मोला एक ठन जोरदार बात नहीं बताए। कंजूस। ओ, बात में का कंजूसी करे के दाई? सब बर कंजूस हे गा। अरे। हाँ। त तोला का बात ला बताइस बेटा? वाह! अउ कल जागिल बार था तो गुंगवा के घर आ। ओहो। दाई, हमला जोरदार बात बताइसे। अइसे किहिसे कमला ल वो। हमर छोटे बहिनी, वो कोंदी ल मोर संग बिहाव करहूँ किहिसे। कोंदी ल मोर संग बिहाव करहूँ किहिसे। हाँ, हाँ। हम पतरी लगा हन वो। वो थहारी लगा हो। सगे भाई बहिनी ना मन। अब मोर संग बिहाव करहूँ किहिसे। हाँ, उसने किहिस त तोला बताथों ना। जुट्ठू नहीं बना हुआ, नहीं बना जुट्ठू। ईमान से नहीं कहा वो जुट्ठू। वो ददा कहाँ जाही वो माखन दाऊ, बरही वाला पेटी बजाथे। हाँ, हाँ, ओकरे घर बइठे रथे, ढोकम ढोकम चाल पियत रथे। हाँ, हाँ। हाँ, हाँ। ओकरे घर बइठे हे। हाँ। हाँ दाई। जा बला के लान। ए गुरुजी। काय जी? ले न जल्दी चाय बना ना जी। बात अइसने हे। हाँ, हाँ। एक तो हमर घर बहुत दिन में आए। हाँ, हाँ, हाँ। त मैं ह सोचे हूँ, हाँ। कड़ी मीठी चाय पिलाहूँ कहिके। अच्छा। चाय एमे देरी होथे। हाँ, हाँ। अदरक, हाँ, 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 हाँ। अदरक ला घन में कुचर। अच्छा। ये गुरुजी। काय? वो अदरक ला घन में झन कुचरो। हाँ। तुंहर गोड़ हाथ कुचर जाओ। तोर बाई संभाल के राख जी। ये देखा वो दाई हो, हैं? नान चुन अदरक ए दिया। अउ घन में कुचरा तू कते, घन में कुचरा कते रहा दी। सबो पीठी अइठे हे। अब ये पेट महादूर ला, जानो मानो घर में काय बजे निकले लगी आँख। तुमन हाँसत हो त मैं जान डरे। काबर हाँसत तेला? तुमन कहाथो, एकर बाई अल्टेन आँख फटकत हे कहिके। वइसन बात नोहे वो, हमर बाई का कहाथे, चल घट डाहन, तोर गोड़ हाथ ला मालिश करहूँ। अरे का होगे? अरे का होइस? अरे का होइस बता साफ साफ। का कहे हो? अरे का कहे हो? हाँ, हाँ। कोन कथे? चल तो मोर ले, चल। मंगल भवन। जय श्री राम। हे बजरंग बली, तुम किधर चली? मैं लंका चली, तुम किधर चली? विश्राम करी। अरे अंगद, पड़े हस ते मोर संगत, कोकटी में लगाऊंगा तेरे को नंगत। वाह रे नंगत लगइया, ए डहना रे। दादा, ओए। आज ले रामलीला नी खेलों दादा। काबर बेटा? उहाँ प्रसाद कम मिलथे, पंचामृत जादा। त का लीला खेलबे बेटा? बढ़िया बात ला पूछे दादा। हाँ, हाँ। आज ले मैं नहीं, हाँ। किरिसना लीला खेलहूँ दादा। नाव ले घलो नहीं आथे। कइसे कथे? अरे किरिसना नहीं कहा रे। का कथे ता? कृष्ण लीला कथे। हाँ, दूसरी लीला खेलहूँ दादा। अच्छा ये बता बेटा। हाँ। जब ते कृष्ण लीला खेलबे, हाँ। तो वो का के पाठ करबे बेटा? ए बात बढ़िया, बढ़िया बात ला पूछे। हाँ, हाँ। मैं वहाँ कंस का पाठ करूंगा दादा। अच्छा। कंस का पाठ करूंगा। हाँ। और तेरा आठवां पुत्र को नाश। सरियत नाश कर डरे का बाँचे हे। ए डहना रे। काय? ए डहर आ। का होगे? हव रे। हाँ। मैं हा कमला टूरी तोर संग बिहाव करहूँ कहेंव रे। ओतका ज बात हे नहीं। ते सोच भाई, तोर अंगरी सकेल के राख, मैं बता दे रथों। ओतका ज बात हे का गा? तेला सकेल के राख, ये मोला डर लागथे। काबर? अरे, तोर आजी दाई घर गे रहेंव, तोर ममा दाई घर। हाँ, हाँ, हाँ। अउ सियान आदमी हे। हाँ। अउ गे रहेंव तो मस्त दमांद आहे कहिके। हाँ। जरी साग रांधे रहय। हाँ, जरी साग। मही में। हाँ, हाँ, वो कई जकनिया रहय। अउ वो रहय तीन जकनिया। तीन जकनिया। है ना? हाँ, हाँ, हाँ। अउ मैं मस्त बइठे हंव। हाँ। अउ सियान आदमी बिचारी बढ़िया दमांद आगे खाय ल दिस हे। अच्छा, अच्छा, अच्छा। अउ मैं खाना ल खावत हंव। हाँ, हाँ, हाँ। अउ वो धरा गे तीन जकनिया, हाँ। तीन जकनिया। अउ ओला धर के मुंह में लेगत हंव, कहत हंव। हाँ। मुंह में कहाँ जाथे, वो नाक में नहीं। ये नाक। काला सकेल के खाही। ओतका ज बात हे नहीं। हाँ, त का होगे? अच्छा ददा, तोला पूछथों मैं, हाँ? हाँ। रोज के बने बने साग ला खोजबे त कहाँ मिलही तोला गा? मैं साग के बात करत हों रे। अभी के हे? वाह। हाँ, तो वो एक नून चटनी सन घलो खाय ल लागथे। नून चटनी सन खा। अब तहूँ वो, सुन ले यार, ददा दिन भर कमात रथे, बने बने खाय ल दे कर। हाँ। अरे बेटा मोरे झूठ नहीं बोले। अरे बेटा मोरे झूठ नहीं बोले। भाई, बाँच गे तो बाँच गे दाई हो, नहीं तुँहर गाँव सिवनी कलल नहीं, अभी ठुठुवा जाय रहितेंव, ठुठुवा, ठुठुवा, ठुठुवा। दाई कथे मोर लइका झूठ नहीं बोले, ददा कथे मोर लइका झूठ नहीं बोले, मैं काकर लइका हूँ तेकर फैसला करहूँ। बता बेटा, बता रे। हाँ। बता लड़का। बताओ मैं काकर लइका हूँ तेला। बता बेटा। पहली एक काम करो, 1751 रुपया हरजाना रखो। का भाई? ये गांव के मुरुख सियान। हाँ। हाँ, उसने। अच्छा। अब सही बात बताओं नहीं। हाँ, चल बता, बता। चार गंगा बइठे, कुटुंब समाज बइठे, तेकर सामने में फैसला आगे। मैं सही बता बेटा। आ लो। सही बात कबे नहीं। हाँ, हाँ। सही बात कबे नहीं। हाँ। हम हाँ दाई के लइका। हम दाई के लइका अन। दाई के लइका। तो दाई के लइका? हाँ। कइसे ढंग के तो दाई के लइका हो रे? हाँ, हम प्रूफ करल कबे कर देबो। प्रूफ करल पड़ही। प्रूफ कर देबो। हाँ, चल प्रूफ कर। हाँ। देख दादा। हाँ। दाई मोला 9 महीना ल अपन रोदरा म बोहरिस हे। अच्छा। न दाई, जब दुनिया में जनम धरे हों दादा, हाँ। मोला सात धार के दूध पियइस। अच्छा। न दाई, अब ते के धार के दूध पिया? वाह रे, मैं तो जतर कतर पिया हों रे। तेकर सेती हम दाई के लइका। अच्छा, तोर दाई के लइका ना? हाँ। तोर लइका हे? हाँ। तोर लइका चघा ले मुड़ी में, चघा ले, चघा ले। दादा, मजा आथे दादा। तुम्हारा मजा आबे करही ना। दादा, ओए। हम दाई के लोलो पिला अन गो। हाँ। अउ ते ह नहीं, हाँ। ते ढोलो। न दाई। ओ दाई, ओ दाई। ते मोर नानचुन हाड़ी सीता हस ना रे। दादा, ओए। हम दाई के हाड़ी के सीता अन गा। अच्छा। हाड़ी के सीता। हाँ। ते रखवारी करबे। हाँ। नहीं त कुकरी टप ले बिन दिही। न दाई, न दाई। ते मोर नानचुन बछरू हस ना रे। दादा, ओए। हम दाई के नानचुन बछरू अन गा। अच्छा। बछरू। हाँ। अउ ते ह नहीं, हाँ। ते करिया गोल्ला। अरे रंग रंग के नाव धरत हो रे। हव। कांदी उसने छोड़ा के लाने हो। हाँ, बताओ, बताओ। तुमन महतारी बेटा मिल के ना, हाँ। मोर बारा हाल करत हो। हाँ। बारा हाल कर बाबा, ते बारा हाल। हाँ। अच्छा, अइसने कहि देव ना, तब मैं घर में रहिबे नहीं करों। मत रह, मत रह, मत रह। हिम्मत ले देख ले। अरे मैं रहिबे नहीं करों। मत रह, मत रह। अइसे? हाँ? अरे मैं मर जाहूँ तब ले नहीं आऊँ। जिया जिया घर में सब आथे सियान, मरे गोद में कोई सुनो नहीं। अच्छा? हाँ? अरे पीतर बाबा ला उतल नहीं आऊँ। नहीं माना, नहीं माना, नहीं माना पीतर। अइसे? हाँ? अइसे कहि दे ना, हाँ। मैं घर में रहिबे नहीं करों, मैं जाऊँ। मत रह। ए दादा, अउ एक बात अउ सुन ले कान खोल के। का हो गे रे? ते निकल के जात हस नहीं? हाँ। ये घर ला मैं चलाहूँ अब। अच्छा। अउ चलात भर ले चलाहूँ। हाँ। अउ नहीं चलाय सकहूँ नहीं, हाँ। त ते आबे त चला। अउ का हो गे? 4 दिन बहिरी में रबे नहीं वो, अउ कुला ठेठरी का सुखाई नहीं, सो जा। अरे मैं आबे नहीं करों, सुखा जाही कुकुर कौवा खा डारही। अरे नहीं, नहीं, नहीं। दाई, सही में ददा रेंग दिस का वो? मोर ददा बिना भुकुर भुकुर लागत हे दाई। त चल जा तोर। ते कइसे करबे? मोला कहे ले गा। हाँ। मैं इहाँ के काय झन डोकरा मन ला बनाहूँ गा। फिर? फेर ओकर मुख ला नहीं देखों बेटा। ते डोकरा ल बना लेबे, त हमू एको झन छोकरा ल बनाबो। अब कइसे करबो लेड़गा? तिहीच बता कइसे करबो तेला। ते एक ठन बुता कर बेटा। कइसे करहूँ? ते जा तोर ममा घर। का बाबू? तोर ममा घर के लाबे अउ 10,000 पइसा मांग। अच्छा, मैं जात हों त। काय हो? अउ बेटा। हाँ। अउ तोर ममा दाई तो हा जियाथे गा। भगवान कसम। का गा? त वइसन में लेड़गा हुआ रट्ठ मारी। का? सुने। बेटा। हाँ। तोर ममा दाई भेंट परागी कहि देबे। हाँ, हाँ, हाँ। अउ घर के हाल चाल अउ कमला के हाल चाल बता देबे गा। हाँ, त ते घर में रह। मैं जात हों दाई, मैं जात हों। आहा, दाई कक्कल में नहीं रहो, ददा ह अभी जादा धुरिया नहीं गे होही। वो कुरूद ले नहाके नहीं होही हुआ। अउ ददा तले मना के बुझा के नहीं लाहूँ। कहाँ खोजों कथों ददा ला? ये ददा गऊ। अरे भिलाई, रायपुर ला तोला ददा गा। अरे दुरुग भिलाई रायपुर ला तोला। या ददा ल खोजत खोजत ममा घर आ गेंव। कपाट लगे, चिल्लाना चाहिए। सगा पारा हो गऊ। आई कोन वो? सगा, सगा। सगा हरो? हो। ये सगा। हो। मोर मुहाटी ले कुन टेढ़े रहू गा। हाँ। काबर मोर मुहाटी हा? हाँ। मोर दरवाजा कुन टेढ़े बेड़े। हाँ। परेतिन कहत रहे मैं से। आओ, ए! आई काय गा? ते कोन हरस वो? आई, ते मोर घर में आ, त मोला पूछथस बाबू। हाँ। ते कोन हस, चल पहिली बता। मैं बरही साकरा वाले लेड़गा हरों। ये दई। ते बरही साकरा वाले लेड़गा हरा? हाँ। त मैं तोर ममा दाई हों रे लेड़गा। काय गा? काय? काय लेड़गा? भगवान कसम ते मोर ममा दाई हे। भगवान कसम। आई, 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 आई। ममा दाई। काय बेटा? ते मोर ममा दाई हे। हव गा? गौकी। गौकी। ओहो। त कस वो ममा दाई। काय बेटा? तोर रोगही गतर के। काय? एक बात पूछों। काला? मोर दाई तोर का लागे? तोर दाई हमर बेटी लागे। ना भाई। हाँ। अब मोर दाई ते काय अस? दाई हरों रे। त कस वो? हाँ। मोर दाई ते दाई अस। हाँ। त मोर दाई ह के आरुग रेगड़ी हे, चुदी मुड़ी मन भुरभुर ले पाक गे हे, हाँ। दांत ओंत ह टूट गे हे। आई। त ते ओकर दाई अस। हाँ। त यहा का तोर शरीर हे या? बाप रे, यहा का शरीर हे गा? लेड़गा। हाँ। जब ले तो राजा बाबा गे हे बेटा। हाँ, हाँ, हाँ। तब ले मोर जवानी अउ छलकत हे लेड़गा। आज जत्ती देखत हस ना बेटा। हाँ, हाँ, हाँ। ते सब ब्यूटी पार्लर के कमाल हे रे। ब्यूटी पार्लर घलो जाथस वो? जाथों रे, एक झन असकट लागथे कि चल देथों दीदी मन संग। मैं समझ गेंव ममा दाई। का लगी? राजा बाबा नी, हाँ, हाँ। तोला मोर बर छोड़े हे। तोर बर छोड़े हे? ममा दाई। मनो गोठियाथस। ममा दाई, ममा दाई, बासी खई। अउ बनथे त उढ़रिया भगई। ममा दाई। आई काय बेटा? ए ममा दाई। का होगे? तोला देखथों नी, हाँ। मोला कुछ कुछ होता है। वो हरे शाहरुख खान। ए ममा दाई। काय गा? एक चीज कहाँ? काय गा? नाराज काय झन होबे? काय कहा बेटा? ओहो। बहुत प्यार करते हैं। तोला नहीं मिले तइसे लागथे गा। तुमको सनम। बहुत प्यार करते हैं तुमको सनम। बहुत प्यार करते हैं तुमको सनम। कसम चाहे ले लो, कसम चाहे ले लो, खुदा की कसम। ममा हाँ दाई। काय रे? बने गुज गुज लागत हे वो। साड़ी ला हटा दे। चल। अरे, सबो साड़ी मन ला छीन डरेस रे। मोठल्ली गतर के। अरे सबो। ममा दाई। काय बेटा? हाय, इही ल कथे गोठ गोठ में गोठ बाढ़े, तेल फूल में लइका। लइका। भेंट पले की होय रही हे। ते दादा जन का पूछे पूछे कूदा था। अरे पापा रुआ। रुक बेटा, रुक रे, रुक रे, रुक रे बेटा, रुक रे। ममा दाई। हाँ बेटा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, ले बेटा। पाँव परत हों ममा दाई। ले चुमा दे। चुमा, चुमा। बरस करथा ते निकरेस रे। 6 महीना में एक घाव। लड़का। हाँ। भेंट पे लगी तोर बेटा। हाँ। चुमा चटई मारे रे। अइसे? हाँ। ओसन में जोड़ी नहीं भरे। नहीं भरे, जा। ले, पाँव परत हों ममा दाई। खुशी रह ले। मुंह नहीं जाने। अब जोड़ी भरइस ममा दाई। भरइस बेटा। ए ममा दाई। काय? घर के हालचाल बताओ। बता न बेटा, ते तो हाथ कूदा था तूने। दाई अउ ददा अब्बड़ झगड़ा होई। आ, ये मन काबर झगड़ा होती तब? अब्बड़ झगड़ा होई। हो हुआ के दोनों झन होई। काला का? झगड़ा। झगड़ा। दाई के झापड़ ददा ल पर मैं का करी रे बेटी? का करी रे? मोठल्ली गतर के, मैं अपन घर के दुख ल बतात हों। मैं का करे डारे रहितेंव बेटी? ये गांव भर के मन जान डारही। अइसन नहीं होइस होही बेटा। कइसे मोर बेटी दमाद ऊपर हाथ ला छोड़ दिही गा? नहीं, वो हमर ददा कहाँ न कहाँ निकल गे। कहाँ चल दिस बेटा? नहीं जानन वो। ये कहाँ चल दिस होही गा? त दाई किहिस हे, जा तोर ममा ल बला के लानबे तहन खोजे ल जाहूँ किहिस। आई ओसने किहिस। ले नाती। हाँ। ते परछी में बइठे रहा। हाँ। मैं तोर ममा ल बुला के लानत हों गा। ते ममा ल आबे नहीं। हाँ। तहन अइसे कबे। कइसे? चल घर डा। चल घर डा। तोर ददा हे बलाथे कबे। तोला ददा हे। चल बैठ जगह। जा भेजबे। बैठ परछी में। हाँ, जा। ये रामकुमार। काय वो? रामकुमार, हाँ। तोला का दुख ला बताओं बेटा, ये दे तोर भांचा आहे गा, अब्बड़ दिन में तोर भांचा आहे गा, घूमे ल गा। भांचा आहे? हाँ, अउ का कथे? हाँ। तोर दीदी तोर भांटो नंगत के झगड़ा होइस कथे बेटा, तोर भांटो घर ला छोड़ के कहाँ चल दिस कथे रामकुमार। दाई, हाँ। मैं तोला पूछूं वो, दीदी ला लगभग 3 महीना नहीं होय आज। आई ज्यादा दिन नहीं होथे बेटा। सही बात नहीं? हाँ, नहीं होथे गा। अउ कहीं की बात ला नहीं बताइस हो? नहीं बताइस गा। अइसे का बात होगे ते मन झगड़ा होगे दोनों को? रामकुमार, हाँ। पल में का हो जाई बेटा, कोई नहीं जाने गा। बात तो आज हाँसत हन काल रो देबो, हमू नहीं जानन बेटा। हाँ। तोला बुलाए ला हे बेटा, जा तोर भांटो ला, तोर भांचा सन खोज के लान दे बेटा। ए रे, अति बेले भेजबे, क्यों नहीं भेजे? अउ ले, अउ रामकुमार, अउ 10-15 हजार धर लेबे बेटा, पैसा कौड़ी जरूरत पड़थे, रस्ता बाट में लाग जाही बेटा। मैं जानत हँव दाई। हाँ। रिहर्सल करहूँ गा। हाँ, बिल्कुल पैसा रहे रथे। हाँ, ले जा, तोर भांचा सन मिले परछी बैठे। ठुमके नाचो रे। ठुमके ठुमके नाचो रे, आल पारा झाल पारा, ठुमके ठुमके, ठुमके ठुमके नाचो रे, नाचो रे, ठुमके ठुमके नाचो रे, आल पारा झाल पारा, ठुमके ठुमके, ठुमके ठुमके नाचो रे, ठुमके ठुमके नाचो रे, आल पारा झाल इही ल कथे गोठ गोठ में गोठ बाढ़े, तेल फूल में लइका। कति बेर के आस भेंट पलेगी होय नहीं हे मामा, पाँव परत हों मामा। भाई जी। देखा तो नचई कुदई ला। का होगे? हैं? का होगे? अरे, पाँव परे के धरम ह मोर हरे। त ते मोर उमर में बड़े हस। का होइस भांचा, मैं तोर ले बड़े हूँ। हाँ। लेकिन ते मोर भांचा हरस जी। अइसे? हाँ। मतलब कपिला भांचा हों तोर? कपिला भांचा। हाँ। तोर पाँव ल परहूँ भांचा। हाँ। ते गंगा गोदावरी अस। हाँ। दुनिया में चल जाहूँ मैं। अइसे? हाँ। चल। पाँव परत। ले, चुमा दे। चुमा। मुखारी दतुन घसथस ते नहीं घसस? हम कबू नहीं घसन। देख भांचा। हाँ। आदमी ले रोज के मुखारी करना चाहिए। वो दांत खिया जाही। नहीं खिया जी। अरे, चल फिर से पाँव पर, अवसर में। ले, पाँव परत। नरक में जाबे मामा, नरक। हाँ, बने आशीर्वाद देथस। हाँ, अउ कइसे आशीर्वाद उइसने देथे? ए मामा, हाँ। दाई अउ ददा अब्बड़ झगड़ा होई। हाँ। हो हुआ के दोनों झन होई। या, ये कोई बात हे? अरे झगड़ा होई त समझ में आथे। हाँ। अरे हो हुआ के होई, ये का हरे? झगड़ा। झगड़ा होई ना भाई। अरे दाई के झापर ददा ल पर गे। हाँ। दाई के झापर ददा ल पर गे। ए भांचा। का होगे? ए मोर दीदी ऊपर इल्जाम मत लगा जी। अरे हमर घर के नियम ला ते का जानबे जी? ददा कहाँ कहाँ निकल गे ता? अरे रिस रांड में निकल गिस होही, अलग बात। नहीं, निकल गे। कइसे कि दाई हा, जा तोर मम्मा ल बला के लानबे तहन खोजे ल जाहूं किसे। अइसे? पैसा मांगा हे। पैसा? 10,000। अरे पैसा चिंता मत कर, चल। चल, चल, चल जाबो। ए, रहा ले ले, ममा दाई ल बता देथों। जाथन कहिके, हैं? ममा दाई। अबे डोकी दाई, बैठे बा, चाय पी बनाबे ना। आई, काय ले गा, काय रे, काय बेटा, काय रे? आ ना वो। आ तो रे। ममा दाई। काय बेटा? मैं जात हों ममा दाई। जात हस बेटा। ये दे चार घांव होगे तोला आए गा सिवनी कला में। हाँ। हर घांव जात हों, जात हों कथस। हाँ। पर तोर डाहन जवइया ठिकाना नहीं परत रे। हाँ, हाँ। देख सुन के जाबे बेटा। हे ममा दाई, मोला सुरता करबे। एके झन नाती लइका गा, तोला सुरता नहीं करहूं, कोन ला करहूं बेटा? मोला सपनाबे। तोला नहीं सपनाहूं, कोन ला सपनाहूं बेटा? अउ नहीं सपनाबे नहीं, तोला अइसे आँखी मारहूं। चल बेटी, चल जा सीधा। बिजली कस लागत रही मुट्ठू। चल जी। ए भांचा। चल। काबर दाई सन लागत रथस यार? वो मोर सन लागथे ना तोर दाई हा। ए ममा, हाँ। ददा रहाय नहीं, तो मोला कोई चीज के टेंशन नहीं रहाय। बात तो सही गा। है नहीं? हाँ। एक तो लोहर सोहर के मोर एक झन ददा। बड़ा विचित्र आदमी। काय जी? लोहर सोहर के मोर एक झन ददा कथे। हाँ, तो का होगे? काकर 17 झन ददा रथे? त महूं तो एक झन ददा कहात हों जी। मोर ददा कना भाई। हाँ, तो मोर ददा। चल, ये घर में आ गेन, तुलसा चौरा कर खड़े रह, मैं दाई ल लोटा में पानी धरा के भेजत हों। जल्दी जा। दाई वो, आ तो। मैं ममा घर जात रहे हों, कुरुद में गे हों, होटल में पानी पी के निकलत रहे हों, ददा ल देख पारे वो। बड़ा भजिया, समोसा, गुलाब जामुन, रसगुल्ला, रंग रंग के पेड़ा, बर्फी, रंग रंग के खात रहा वो। अइसे ना? ओ, त नहीं, ओला मना बुझा के लाने हों, जा, तुलसा चौरा कर खड़े लोटा में पानी धर ले अउ बला के ले आन मना के। तो ते काबर ओला धर के लाने होबे गा? अरे खिसिया मत वो, फेर रिसा के चल दिही। जान दे ना। अरे ददा खड़े रह, जानत हे, तुलसा चौरा करा। तो मोला तो सोझ देखे नहीं भावत हे गा। अरे सोझ नहीं देखबे, ते कन खलसहू देख देबे, अइसे खलसहू। जा, जा। का बता, लोटा पानी धर। लागथे हो, हैं? बने पिया कोई बने देरी से। यहाँ का पटक के पानी देवइया गा? हैं? ये दीदी! रामकुमार! हाँ, मैं तारू दीदी। ते कतिक बेर आए भाई? भांचा त बलाय ल गिस हों भाई। भाई देगा ये सब तोर भांचा हे गा। अउ मैं का कहात हों? दीदी ह तो बने बने आए गिस मोर घर ले। अब आज अइसे का दुख होगे दीदी ला? लोटा म पटक के पानी देती कहा। रामकुमार! हाँ। तोर भांचा कथे भाई, दाई ददा ल खोज के लान रहे हों, तुलसा चौरा कर खड़े, जा पानी दे दे प्लीज गा। अब मैं का सोचत हों? दीदी तीजा गे रहिसे। हाँ गा, ले गे रहिसे। मन के लुगरा लिस। ले आ भाई। मन के साया लिस। हाँ गा। एला खवाहूं कि तेला खवाहूं। खवा भाई। अब मोर ऊपर अइसे का दुख होगे अइसे कहत रहे हों वो? होगे गा, तोर भांचा तो आए गा। का बता दीदी ते यार? का कहे हो? ए, सुन ना। हाँ। दाई ह भैरी, भैरी। हाँ। भैरी। ए रामकुमार। ओए। जा ना भाई, तोर भांचा ल खोज के ला देते हो गा। हाँ, जा। चल, खोजे ल जाबो जी। ते घर में रहो। मैं घरे से हूँ बेटा। चल, चल मामा। चल, चल। चल। ए मामा। ओए। कहाँ जाबो? ते ये बता भांचा। हाँ। तोर के झन फूफू दीदी तेला बता। कइसे, कइसे, कइसे? तोर के झन फूफू दीदी हे कथों गा? का बा? का बा? का बा बताओ? यार। का काम? ते गलत समझथस का? वइसन बात नहीं हे त का बुता ल बता ना गा। अरे बताबे तब बताहूं। मोर तीन झन फूफू दीदी हे। तीन झन आबे ना? तीन झन। अच्छा, तीन झन में तोर ददा हा कदे तोर फूफू दीदी जादा मया करथे? ए, रायपुर वाली ला। रायपुर वाली ला? छोटकी ला। छोटकी ला? हाँ, हाँ, हाँ। उहिचे जाबो, कहाँ तो नहीं जा। हाँ, चल, मोटर में जाबो। मोटर में जाबो। मोटर में जाबो। हाँ, टिकट कटा के जाबो भाई। हाँ। हाँ, चल। अरे मोटर वाला रोक, रोक, रोक। रोक भैया। टिकट कटा के जाबो ना मामा। अरे रोक ना रे भाई। हाँ। जाहूं भांचा। मामा। ओए। सुक्सीडेंट, सुक्सीडेंट, सुक्सीडेंट। काय? आज कहाँ जाबो? घर। घर जाबो नहीं? हाँ। चल मलम बनवाबो। अइसे? हाँ। कामे झपान चल चोरी देखबो। वाह! देखा था जे गाँव वाले मन ला? नाचा देखइया भइया मन। हाँ? रात भर नाचा ल देख लीन। रात भर नाचा देखे। अपन अपन घर जात हे। जात हे। गोला ल सड़क में आड़ी आड़ा कर दे। बाँच गेन ते बाँच गेन मामा। दोनों चला। खतम। ए मन गलती करिस ते करिस, हमन नइ करन। चल एला पैडहा उंडाबो, तेकर बाद में हमर गाड़ी आगू भागही। चल मामा। जोर लगा के और थोड़ा बोल बजरंग बली की। अरे बाप रे, गोला टस के मस नहीं होते। घुरघुरा का तर के। एको कन ताकत नहीं लगा। बने ताकत लगात हों जी। खाए में कैसे बटकी बटकी भात बासी ल खाथस। ए भांचा। हाँ। ते खाए के बारे मत बोल। वाह। मैं अपन बाप घर के खात हूँ। हाँ, ममा दाई घर के खाथस। अलग अलग होथे। चल उठा। उंडा। जोर लगा के। तो, जोर और थोड़ा। जोर। बोल बजरंग बली की। मामा। ए भांचा। काय जी? ये तोर ददा हे जी। तोर ददा हे? अरे तोर ददा हे कथों। तो महूं तोर ददा हे कहाथों जी। अरे तोर ददा हे भांचा। अरे तोर ददा हे भांचा। कोन ला खोजे ल जात हस? ददा ला। वही तो हे। नारी नहीं बतात हे भांचा। नहीं बतात हे? हाँ। ओकर नकडेवन ला पता लगा, स्वांसा। स्वांसा पता लगा, स्वांसा। भांचा। ओए। यहू नहीं बतात हे। हाँ, कैसे? तोर ददा नहीं हे तइसे लागत हे। कैसे, कैसे, कैसे? तोर ददा नहीं हे। ये सुते हे ते कोन हे? अरे तोर ददा नहीं हे कथों का? ये सुते हे ते कोन हे? ये कथस ते? तोर ददा भगवान के चल दिस भांचा। मतलब मर गे? मर गे। हाँ? ओला कहीं करे नहीं आय, मैं ओकर ट्रांसफार्मर ला पता लगात हूँ। चल, चली लगा। मामा। ओए। ददा नहीं हे, मर गे हे मामा। उही तो महूं कहात हों भांचा। ते का, मैं का करके का करे डारे रहितेंव जोड़ा। ते जियत रहस ददा, रोज के खेत ले उतारा मछरी लानस ददा। बने रुदरी मामी रोज के मोला उसल उसल के खवास ददा। मरइया मर गे, खवइया ला लोना कथे। काय? ज्यादा रो लला मत। काबर जी? छाती में पथरा लदक। पथरा ह गरू होही ना जी, ढेला नहीं बने। ढेला ह घुर गे तो रोए के मारे। ऐसे? तब कैसे करबो? आय? कैसे करबो? अब एला तो ओतिक लेग नहीं सकन। नहीं सकन। आय? हाँ। तेकर ले ही जा, निपटाबो। गदगंगा। गदगंगा। त एक काम कर, हाँ। ते एला राखत रह, हमें दाई ल बलाय ल जात। ले जल्दी। है नी? अउ देख, मोर ददा के शरीर में एको ठो माछी मत बैठे। नी तोर भूसड़ी ल खेदार दूं मैं, बता दूं। हाँ? मोर पर विश्वास नहीं तोला? नहीं, विश्वास हे तब तो कहाथों मामा। चल राखत रह। ऐसे, ऐसे बोलात रह बे। माछी मत जट बे। अब मैं दाई ल बला के लाना। जल्दी जा। ते काबर मर गे ददा? ते काबर मर गे मामा? हे? अच्छा आदमी हो तो मन पथरा म सड़क ल मढ़ा देव। हपट गेंव त बाँच गेंव, त बाँच गेंव। का कहत रहे? अरे हाँ, हाँ, ते काबर मर गे ममा? मोर संग में नइ आय रहिते त नइ मरे रहिते ममा। दाई वो, ओए। आ तो दाई। हाँ दाई। मिलिस का? दाई, हमन हा फूफू दीदी घर गेन वो। इहाँ कुरुद में का? हाँ। फूफू दीदी घर ददा ला मराएन। उहिचे रहिस होही। हाँ, तान मोला, ममा ला, वो ददा ला, तीनों झन ला खाय ल दिस फूफू दीदी ह। हैं? तान बने आत रहेन वो घर वो। घर आत रहेन, त नहीं, मैं अउ ददा सड़क ला नहक गेन, मोटर स्टैंड में वो। ममा फटफटी में रेता के मर गे वो। ममा फटफटी में रेता के मर। चल दाई, सरबस्ता दे वो। हो दाई। चल दाई, सरबस्ता दे वो। ए दे हरे दाई। जइसने खाहूं कहा, तइसने खवा, जइसने पहिरूं कहा, तइसने पहिरा। ये दीदी! भाई, हागे का कथों? मैं तो जियत हंव। रामकुमार। ओए। ते जियत हस भाई? मैं तो जियत दे वो। भाई गा, ये सब तोर भांचा ताय गा। भांचा हरे? काय? तोर भांचा कथे भाई। हाँ। दाई, फूफू दीदी घर ले हमन आवत रहेन, मैं अउ ददा सड़क ले नहा के न ममा फर फर तीन झपाक मार देते। ए, दाई भैरी तेला जानत हे। भैरी बना रहे। ओतके दूरिहा रेंगत आत हंव भाई। हाँ। गोड़ हाथ मन बड़ पिरावत हे गा। कइसे करबे? एक कन बइठ के आवाज! काबर बइठत हस बे? त बइठे ताय का गा? बोला हे? त का? आव, आरा मिल में लेग जा, प्रधानमंत्री आवास आहे, तेकर बर चौखट चिरा डारबे अउ गड़िया डारबे। बोला हे कथे, मरही गतर के, रेगड़ी गतर के। हैं? ये वो, ददा हे। कोन हरे? ददा, ददा, ददा। त वो एकर काबर सुते हे गा? वो विश्राम करत हे। ये घर दुआर नहीं हे। हाँ। हैं? बने तो बहिरी म बने निकले, घर दुआर में जाऊंगा, बिन जाता। कइसे बता वो? ददा नहीं हे, मर गे वो। का कहे? मर गे वो। संभाल बाबा, संभाल बाबा, संभाल बाबा, संभाल बाबा। संभाल बाबा, संभाल, संभाल, संभाल। काली मनियारी दुकान में नवा नवा चूड़ी पहिरे रहेंव मालिक, तेकर पइसा घलो नइ देवाय हो, कोन भी राजा। वाह, काली मनियारी दुकान में नवा नवा चूड़ी पहिरे रहेंव, चूड़ी के पइसा घलो नइ देवाय, उधारी पहिरे हों कथे। चूड़ी के पइसा ल मत मांगबे भइया, तोर ले घांव छुपे ददा कहि दूहूं। एक तेला चढ़ी गे, एक तेला चढ़ी गे, ओ हरियर हरियर, ओ हरियर हरियर, मारवा मेरी बरो तोरा लाला, मारवा मेरी बरो तोरा लाला। अरे कहाँ के? ये का बुता हे? काय जी? ममा, हाँ। ददा मर गे। बोलत महूं जानत हों का? दाई हो गे एकड़ा। हाँ। अउ तहूं देखथों, तहूं एकड़ा। अच्छा। त मैं दोनों झन के जोड़ी भरत रहेंव। हे! काय वो? जाती भी राती में गुलाल लगाना बेटा। आय काला, काला। गुलाल लगाए के बिदा ला कर दे दूंगा, दूंगा। गुलाल मंगाथे दाई, जाती बिराती। आरती लहूं कथे वो गुलाल में। जाती बिराती। ये तो, अउ धर ले। अरे धर ले तो गुलाल। ते कइसे छोड़े मालिक, ते कइसे छोड़े राजा, ते कइसे छोड़े मालिक, ते कइसे छोड़े राजा, ते कइसे छोड़े मालिक। ते जियत रहत ते मोर संगे संग घुमास राजा, अब मोर कोन घुमाही जोड़ी, ते कइसे छोड़े मालिक। ओती दूरिहा लेगे ल नइ सकन वो। लेगा। ओए। अब तोर ददा ल ओती दूरिहा कहाँ लेगबो बेटा? नइ सकन। तेकर ले इही करे कर गा, दंगल कर देवगा। हाव। चंदन के। ये लेड़गा। काय वो? तोर ददा ह ये गांव में बड़ नाम कमाए बेटा। हाँ। गांव वाले मन ल माटी काठी नेवता दे देगा। नेवता देल कहाथे, नेवता। बने कहात भांचा बने। ये गांव के दाई दीदी भइया लइका बुढ़वा जवान सब्बो झन ल झारा झारा निमंत्रण हे। मोर ददा के पस लकड़िया दे बर आहू नहावन में आहू। 500-500 रुपया पइसा अउ 5-5 कट्ठा चउर धर के आहू। हमर घर आहू, होटल में जाके अपन अपन पइसा म खाहू। नेवता देवागे। नेवता देवागे। नेवता देवागे। चैला नहीं गद गंगा करबो, चंदन के लकड़ी में गद गंगा करबो। हाँ भांचा। है नी? ते जा आगी बर, मैं जाथों चंदन के लकड़ी बर। जा भांचा, जा। है नी? ओए, काय वो? अब मैं जी के काय करहूँ बेटा? हाँ। महूँ तोर ददा सन में सती हो जातेंव गा। अच्छा, अरे हमर दीदी के सौभाग्य ल देख। पति सन में सती होहूँ कथे। पति सन में सती होहूँ कथे। कहानी किस्सा सुने रहे, देखे नहीं हन। संगवारी नहीं देखे भांचा। आज देखबो, मोर ददा जाही, अउ तोर दीदी जाही, दोनों झन ला भूंजबो। भूंजना मतलब भूंजना। आगी लान मामा, चंदन के लकड़ी लाना तो चंदन के। हव, चंदन के लकड़ी। मर गे ददा। चंदन के लकड़ी ला डारे। चंदन के लकड़ी। ममा, चल धरा अब। ये लड़का। का वो? आगी ला धराहू ततिक बेर बताहू बेटा। का बाबो? मोला आगी भूगी ह मरत ले डर लागथे गा। भाई, ये कते डहर ले सती होही वो? ये गुंगवा डहर ले होही सती। गुंगवा डहर ले मौसी, गुंगवा डहर ले। कोनो डहर ले सती होय, भूंजना हे मतलब भूंजना हे। भूंजना हे। चल जी। ते काबर मर गे दादा? ते काबर मर गे? अरे धरे हो जी। चल। ते काबर मर गे दादा? ते काबर मर गे दादा? ते काबर मर गे ममा? मैं तो जियत हंव। अरे दादा, दादा, ते काबर मर गे? ममा, ए ममा, ममा भूत, ममा भूत। कैसन बात हे? दादा भूत, दादा भूत, दादा भूत, दादा भूत। ते मार मत भाटो। अरे बलाल गिर गया हो यार। दादा, ते जियत हस दादा। दादा जियत। अब एला देख, ये हमर का फोकटे फोकट नइ आंव मैं हा। काला फोकटे फोकट नइ आंव? बलाल गिर जाऊं का? बलाल गिर जा। कई बात ला जानथस, ते मागे हस। हाथ बोला टमलो चीटो पोट तो नइ करे। काबर चीटो पोट करहूं? बेटा रे, कर रे। इकर सियानी देखत रहेंव, का सियानी करथे कि? ये सब दाई के नाम ले खरे। अबे सब तोर दाई के नाम ले खरे। हाँ। तो उही ले कंजिया था कहीं के। अइसे कोचक नइ दे रहते वो। काला कोचक। काला कोचक ही। देख रे तुम्हर सियानी का सियानी करत। ठीक रोवत रहे हो, फेर एको कना खुसमुसायत घलो नइ हे। काबर खुसमुसाहूं? तोला आना नइ आना हे। आवा तो हाँ कहा नहीं तो आज गली गली कूदाहूं इहां के बता दे रहा। आवा तो हाँ बाबा। इतिया। अरे बैठो ना रे। तुमन छेद के काबर खड़े हो? तोला आना हे, नइ आना हे? हाँ, चल जल्दी आ। नइ आवत हो, कैसे आओ? जल्दी आ। ये तो आगे। काला कैसे? ये तो आगे। अउ आगे, अउ लड़का बनाबे। हम दादा कैसे? जियत जियत ले अउ लड़का बनाबे। हाँ? अब ये सब तोर सेती हरे। मोर का हो? मोर का सेती हे? अरे छोटे रही तक केहेंव कि लइका ल स्कूल भेजवाओ, पढ़ी लिखी। तो गोबर का जल कोन करही? कोन करही? अइसने कहिके के लड़का बना हस। हमला लड़का बना दी। रगड़ी को तो। आओ, मैं मर गे हंव। हैं? तो एको कना तो कहीं नहीं का करहूं तो मैं? मैं मर गे हंव, काबर चिपकहूं तोला? तुम्हर सियानी का करथे कहिके देखत रहो। अउ लगा मुला लऊ जा ले अबे का बोरा। अब मैं मर के कहीं बने आरती उतार। आरती उतार। ये सब दाई के नाम ले खरे। ये के नाम ले खरे बेटा। हमर लइका, हमर जमैया के मन सब नौकरी में लग गे। डॉक्टर, कलेक्टर, मास्टर बन गे। पुलिस बन गे। अउ बांचे खोचे मन साक्षर बन गे। साक्षर अबे बन गे। पूरा लड़का के लड़का बना दिस। हाँ, जियत जियत में दतल लेस पार रहे। चल मांग माफी। चल। नहीं, आरती उतारो। चल मांग माफी। हाँ, कहा था। दाई हो, मैं मोर लइका ल स्कूल नइ भेजेंव दाई, लड़का कोंदा बना डरे हंव। तुमन अपन लइका मन ला स्कूल भेजहू अउ डॉक्टर, मास्टर, कलेक्टर बनाहू दाई। अउ मैं गलती करेंव, करेंव, तुमन अइसन गलती मत करहू दाई, अउ मोला माफी दो। ए दादा। हाँ। आज मोर लइका मन, मोर उमर के लइका मन बड़े-बड़े नौकरी में लग गे। सब लग गे बेटा। हाँ नहीं। अउ सब पढ़ लिख के साक्षर बन गे। हाँ, अपन अपन लइका ला स्कूल भेजहू भाई। दाई दीदी भैया हो, हाँ, सब अपन अपन लइका साक्षर बनाना हे। हाँ। छोटे लइका ला आंगनबाड़ी, ओकर ले बड़े ला प्राइमरी स्कूल, ओकर ले बड़े ला मिडिल स्कूल, ओकर ले बड़े ला हाई स्कूल, अइसे पढ़ा के डॉक्टर मास्टर अउ साक्षर बनाना हे। इही ले तो कथे बेटा। का कथे दादा? बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ। बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ। बेटा पढ़ाओ, पौवा धराओ। पौवा के सुर तो पहिली आथे का? वाह रे, ए ढंग। काय गा? अरे बेटा पढ़ाओ, डॉक्टर मास्टर बनाओ। आवव, पावन दुलारी हमर छत्तीसगढ़ महतारी, आवव विनती करन दुनिया सारी, दुनिया सारी। छत्तीसगढ़ के भुइयां मा हो, छत्तीसगढ़ के भुइयां मा भाग हमर जागे, जागे हो। छत्तीसगढ़ के भुइयां मा, छत्तीसगढ़ के भुइयां मा भाग हमर जागे, जागे हो। ये माटी मा उठे भैया कोदो कुटकी धान गा। भुखमरी के नइ बेरा होगे बलिदान गा। छत्तीसगढ़ के कोरा मा, छत्तीसगढ़ के कोरा मा नवा जुहार आगे रे, आगे रे, ओ हे।